जय की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास महाराज की जय। सकल संत समाज की जय। श्री रामायण गंगा की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। स्थान देवता की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। वीणा पुस्तक धारिणी, पुरवहु मन की आस। मम रसना पे आइके, माँ कीजे सदा निवास। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावों सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। जय जय श्री शनिदेव प्रभु, विनय सुनहु महाराज। करहु कृपा हे रवि तनय, प्रभु राखहु जन की लाज। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावों सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अचर नाग नर देवा, सकल करहि पद पंकज सेवा। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। आज के इस आनंद की जय। जिंदगी के राह पे खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो। हो सदा शिव निवारे, प्रभु भोले भाले। सदा शिव निवारे, प्रभु भोले भाले। जगत के रखवारे, हम भी बचावे। जगत के रखवारे, हम भी बचावे। कर्पूर गौरम करुणावतारम, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय, सकल संत समाज की जय। प्रथम बार परम पावन धाम ग्राम जैतरी में भगवत कृपा, गुरु के आशीर्वाद, माता पिता और समस्त संत मन के आशीर्वाद के फलस्वरूप आपके परम पावन धाम ग्राम जैतपुरी के पावन भुइयां में आप सबके पावन दर्शन करते हुए भगवत भजन, भगवत कथा सुने और सुनाए के, पहली सुनत रहेन, हमर केशव भैया मन बैठे रहिस तो सुनत रहेन, अब सुनावत हन। तो सुने और सुनाए के संगे संग आप सबके पावन दर्शन करे के सौभाग्य हमन ल मिले हे। तो बिनु हरि कृपा मिले नहीं संता। बिल्कुल ठीक से। और पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। तो जरूर कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहेन, तेकर फल ल ये जन्म में पावत हन। जौन बनत हे टूटी फूटी बोली भाखा में भगवत भजन, भगवत कथा सुनत हन अउ सुनावत हन, ठीक हे। जरूर कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहेन, तेकर फल हे। आषाढ़ में जब बोए हन, आगे दिलवई शुरू हो गई, है तो नहीं? तो अउ जरूर राम के कृपा हे। तो मैं समझता हूँ, जा पर कृपा राम के होई, तो फिर ता पर कृपा करही सब कोई। जेकर ऊपर राम के कृपा हे, तो मैं समझता हूँ, जान ले ओकर ऊपर चारों धाम के कृपा हे, एक के कृपा हे, तो अनेक के कृपा हे, भगवान के कृपा हे, तो दुनिया जहान के, पूरे हिंदुस्तान के कृपा हे, ठीक? समस्त सियान सुजान विद्वान के कृपा हे। तो परम पावन धाम ग्राम जैतपुरी के पावन भुइयां ला, गांव के डीह डोंगर, देवी देवता और गांव के जम्मो सियान, आधार स्तंभ, कर्णधार, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, हमर परम आदरणीय, परम स्नेही, परम प्रियवर केशव सिंह राजपूत, हमर सोहन भैया और जतका बैठे दिन सियान मनो भाई बहन, तो मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक और राम कथा के आयोजक हमर परम आदरणीय सम्मानित श्रीमान मनमोहन सिंह वर्मा जी, माता श्री श्रीमती कुसुमबाई वर्मा और स्वर्गीय आत्मा देवलोकवासी जन्मदाता पिता श्री बहोरी सिंह राजपूत जी और जन्मदात्री माता स्वर्गीय देवलोक निवासिनी श्रीमती जनकबाई राजपूत और जन्म उत्सव में पधारे समस्त मेहमान, अतिथि, परिवार, डिहवार, गोतियार, रिश्तेदार, और जहाँ तक माइक के माध्यम ले हमन मन के आवाज जात हे, वहाँ तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के सब जम्मो कलाकार मन के तरफ ले अमर सिंह ध्रुव, सीताराम ध्रुव, मेरोमित कुमार ध्रुव, रूपनारायण रजक, दिनेश कुमार ध्रुव, कई झन हे कैमरा में, संजय कुमार ध्रुव, हमर गाड़ी ड्राइवर, सब झन के तरफ ले आप सबके श्री चरण कमल में शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार, लखन श्री राम चंद्र की जय। सब सियान हृदय से स्वीकार करो, जितना मैं बखान करहूँ है ना, झिलगा, हमर झिलगा के हो, हमर जनक राम गए राम। तो भाई मन ल हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद, जिकरे माध्यम ले यहाँ का आमंत्रण झिलगा की, सब झिलगा की जिम्मेदारी है। टोनाटार तक नहीं, सब टोनाटार के फिर कलाकार मन यहाँ तक आना होगा नहीं बराबर। अउ इहें तारीख पहली बंधाय रहिस हे, 30 तारीख के। अउ इहें के छट्ठी के नाम से मैं सइहा मांग के जिहें आज आए हन हमन, उहाँ के कार्यक्रम कल करवा रहे हैं। बताओ, छट्ठी ओकर घर बंधाय हे, अउ तारीख मोर घर बंधाय हे। लखन श्री रामचंद्र की जय। चार मंडली बुलाए रहिस हे अउ आखिरी में नाच कार्यक्रम भी होइस हे। 3:30 बजे रात के तो मैं ही नाच देखे। तो मोर कहे के तात्पर्य हे, ते जेने दिन कहिबे तेने दिन छट्ठी करहूँ, घर वाले कहिथे, तो इहू म खुशी होथे, कम से कम मोला इतना महत्व तैं ह देवत हस, ठीक हे। फूल फूले तोर घर, बेटी आहे, बेटा आहे तोर घर, लेकिन कम से कम ओकर तारीख ला बंधावत हस मोर घर। बहुत बड़े बात हे। ये हजारों के इतना आगे होगा, यहाँ में साइकिल में घलो मुहूर्त नामा कर दे, हम साइकिल, साइकिल के, है ना, हजारों रुपये दे दे, तेल नहा के हम दिन पानी गिर देते, ठेला में रुक रहे नहीं, नहीं। लेकिन ये पहली बार आप सबके दर्शन करे बर मिलत हे, तो हमार जनक राम, जयराम, मन ला हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। भगवान सतत ऊंचाई के रास्ता में अग्रसर रखे और हमार परम श्रद्धेय, परम प्रियवर भक्त हृदय सर्वप्रथम आदरणीय सम्माननीय श्रीमान सुखदेव सिंह राजपूत जी, ठीक, जेकरे तरफ ले मैं हारमोनियम में हाथ नहीं मड़ा रहे हैं, एक श्रीफल और 501 रुपये श्रद्धा सुमन समर्पित करे हैं। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त राजपूत परिवार की जय और परम प्रियवर हमर सुखदेव भैया की जय। भगवान सतत आपला चरणारविंद के भक्ति, शक्ति, सम्मति, सदस्य संगति प्रदान करे, भविष्य उज्जवल रखे, जीवन सुखमय रखे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। अउ हमर जन में अब हमर मन के जन कुलदीपक इहाँ के जैतपुरी के चिरंजीव रामकृष्ण वर्मा जी, अउ हमर कन्या हे, हमर सुपुत्री सौभाग्य कांचनी सुपुत्रवती श्रीमती अंजलि देवी वर्मा। द्वितीय पुत्र रत्न के शुभ आगमन होहे माँ के कोख ले धरा धाम में। बोलना मोर फर्ज हे, सब झन जानत हो, नहीं बोलूं तो हो, जानत हो, है ना? ए मन ला हमर बेटी अउ दमांद ला, है ना? बेटी अउ दमांद ला काबर झिलगा से मोर बहुत पुराना रिश्ता हे। तो बेटी अउ दमांद मन ला हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। अउ नवजात शिशु जेन जन्म ले हे, उह लइका ह आए हे, त ओकरे पाछू में तोहू मन आए हे, अउ ओकरे पाछू में एक बार हमर रमेश कुमार के नाम से ताली बजाओ। लखन श्री रामचंद्र की। ठीक है, माने अंदाज लगाओ, मैं इतना हजारों बार गाँव में आके फिर एको दिन कोनो न कोनो में चिन्हा घलो नहीं है, आप चिन्ह रहे हो, समझी लेके पूरा पूरा परिवार चिन्ह रहे, ठीक है। अउ बातें हो चला जोर में चिन्ह लेवो, ठीक है। तो ओ लइका के घलो पुण्य प्रताप हे अउ हमरो पुण्य प्रताप हे, जेन हमन सब कोनो एक जगह एकत्रित कर दिस, ये बहुत बड़े बात हे। ठीक, माँ के कोख ले देवता रूप में आए हो, अउ तब स्कूल में लिखाथे बाल देवो भवा। हाँ, बाल देवो भवा। बालक ला देवता के रूप माने गे, भगवान के रूप माने गे, ठीक है। मातृ देवो भव, पितृ देवो भव। एक तो दाई ला देवी माने गे हे, ददा ला देवता माने गे हे, तो उसने बालक मन ला भगवान माने गे हे, तो भगवान से आए हे, ठीक है। अउ भगवान आए हे तो भगवान के एक बार दर्शन बर हम समस्त इंसान मन आए हे। प्रेम से बोल समस्त वर्मा परिवार की जय। तो नमेश कुमार ला तो मैं अब एक मोर नजरिया हे, जब वो भगवान के रूप में आए, देवता के रूप में आए, तो ओकर पाँव परत हूँ मैं। उही हमन ला इहाँ तक के लाए हे, तुँहर दर्शन कराए हे, तेकर सेती ओकर पाँव परत हूँ। हो गए, सिद्ध होना चाहिए बात हे। मैं बोलत हों तेन ह जचना चाहिए, बेरा कुबेरा खात हों तेन ह। ठीक है, हाँ। वो पचना चाहिए तब काम के, ओकर नहीं खाए दिन के लिए मैंने कहा, कहाँ कहाँ खात रहे, तो भीतरी आ गए। ठीक है, तो कोई भी काम ला करे के लिए आदमी ला, हाँ, सोचना चाहिए। तो हर कलाकार की शैली अलग होथे, बहुत सुंदर, है ना, भजन और बहुत सुंदर वादन और बहुत सुंदर गायन के माध्यम से हमर केशव भैया, हमर सोहन भैया बहुत सुंदर प्रस्तुतिकरण करत हे, से आनंद आ गे। ठीक है, एक बार जोर से मान में ताली बजाओ। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कलाकारों की जय। ए दे, अब बने चिन्हे में है, अउ इसने गांव के कलाकार मन के घलो सम्मान हो जाथे, हम लोग कुछ सुने सीखे बर मिल जाथे। ठीक है, मोला बहुत आनंद आथे जब स्थानीय मानस परिवार के द्वारा कार्यक्रम प्रारंभ होथे। अब ये जान पहचान हो गई, अब कभी भी गाड़ी इहाँ ले निकलही, इहाँ ले जरूर 5 मिनट इहाँ, अब वो थेगा होगा, ठीक है, एक गिलास पानी के थेगा। हकीकत में अभी हम पानी पिए नहीं रही है। अविनाशी अवघट दानी। तो नोमेश कुमार राजपूत, है ना, नोमेश वर्मा जी ला हृदय से मैं आशीर्वाद भी देवत हूँ और प्रणाम भी करत हूँ। तो देवता रूप भगवान रूप में आए हैं, तेकर सेती पाँव परत हूँ, और हमन नाती रूप में आए हैं, ठीक है। नानी नाना के नाती है और दादी और दादा के पोता है, अंतर हे गा। माँ पक्ष के सियान सियानी मन नाना अउ नानी कहलाथे, तो पिता पक्ष के सियान सियानी मन दादा अउ दादी कहलाथे, ठीक है। तो हमन हा नानी नाना मा आबो, हमर गिनती है। और हमर मनमोहन, ते मन दादा दादी, ठीक है। तो हमन दादा दादी के पोता है और हमर मन के नाती है, बूढ़ा काल के साथी है, है ना? चिरई के जैसे पाँखी है और बूढ़ा काल के लाठी है। लखन श्री रामचंद्र की जय। एकर सेती ओला आशीर्वाद देवत हूँ, हो गए। राम जन्म प्रसंग चलत रहिसे, सब झन सुनत रहे, महूँ सुनत रहे, बैठे बैठे हमर सोहन भैया, ठीक है। तो अयोध्यापुरी के माता राम मन जब राम के दर्शन करे बर गिन ना, तो खाली हाथ नहीं गए, सोन के थारी धरे। कनक कलश मंगल भरी थारा, कनक कलश मंगल भरी थारा, कनक कलश मंगल भरी थारा, कनक कलश मंगल भरी थारा। गावत बैठहि गोप दुआरा, राम सिया रामा सिया रामा। गावत बैठहि गोप दुआरा, राम सिया रामा सिया रामा। करि आरत न्योछावर करहीं राज हो श्यामा। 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 बार बार शिशु चरणन परहीं राज हो श्यामा। बार बार शिशु चरणन परहीं राज हो श्यामा। दिन मंगलवार आनंद है अपार, लगन शुभ घड़ी गज बारा। ये जन्म जगत के धारा, भय परगट राज दुलारा। ये जन्म जगत के धारा, भय परगट राज दुलारा। दिन मंगलवार आनंद है अपार, लगन शुभ घड़ी गज बारा। ये जन्म जगत के धारा, भय परगट राज दुलारा। ये जन्म जगत के धारा, भय परगट राज दुलारा। तो अयोध्यापुरी के माता राम मन ह राम के आरती उतारे हे, तेकर बाद भेंट अर्पित करे, करे नहीं भेंट, ये तो पत्ता घलो चघे भगवान म। फल हे तो फल चघा दे, नहीं हे तो फूल चघा दे, नहीं हे तो सुंदर पत्ते ल चघा दे। तीनों ठन में कहीं नहीं हे, तो अब काला चघाबे, हैं? तो सुंदर मन लेके आए। जतका झन ए मेर आए हव, है ना, यहाँ तक उतना खास, ज्यादा लंबा चौड़ा अनाउंसमेंट नहीं हो। बस अतके अनाउंसमेंट होय कि जन जन मानस मंडली थोड़ा मंचस्थ होने वाले हैं, ठीक है? और अतका संख्या में सब कोनो आ गए, तो तुम्हारे हृदय में सब राम की भक्ति है, राम के चरण में तुम्हारा प्रेम है, कान में कथा सुने के ललक है, नयन में, दोनों नयन में संत दरस के आस है, प्यास है, ठीक है? और तब यह सब सुंदर मन लेके आए हो, तुम्हार मन है आगू आगू आए है, ओकरे पाछू पाछू तुम्हार तन है, नहीं तो बिना मन के आदमी खाना नहीं खाएगा। तो इतना ते आलू मुनगा रांध ले, धुरवा डार दे, नहीं पता कि जब नहीं पी दे, है ना, खा लेकर नहीं खाऊं तो कई देर में खा लेगा, खावा नहीं खाता जो खाए को माने नहीं। ओके, जब खाना ऐसा है आदमी बिन मन के नहीं खाए, तो बिन मन के खाना मुश्किल बात ही है, ठीक है? तो पहले मन ह आथे और मन के संगे संग पाछू पाछू ये तन ह आथे। तो गलत रामायण तो हो, मनमोहन वर्मा जी के यहाँ, ते किसी ने के गायक में कोनो पूछ भाई, ये है। अच्छा, सबसे बड़ी बात यह है कि जतका जेन सुंदर भाव से कथा तुमन सुनत हो, तेकर फल तुमन पाहू, और जेन भाव से कथा हमन सुनावत हन, तेकर फल हमन पाबो। हमर मन के बांटा तुमन नहीं लो, तुमन के बांटा हमन नहीं लो। हो गए? जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। अपन करनी आपके, महतारी के ना बाप के। अब कौन ढंग से कथा में कहत हंव, कौन ढंग से बजावत हंव, कौन ढंग से गावत हंव, तीन ठन बुता तो मैं ही करत हंव, गायन, वादन, प्रवचन, ठीक है? तो इन मन के मानसिकता के बारे में कौन जानही? तो एला भगवाने जानही, सबसे बड़े गद्दी में विराजमान है, दुनिया के रिमोट कंट्रोल जेकर हाथ में है। हो गए? उहें बइठे बइठे वो रिमोट कंट्रोल दबाथे तो दुनिया के चैनल ह अपन मन के बदलत जाथे, ठीक है। तो भगवान ह सबके मन के बात ल जानथे। मैं रात दिन मोर संग में किंदरत हे, मन मोर मन के बात ल नहीं जाने, मैं इकर मन के बात ल नहीं जानंव, तो तुम्हर मन के बात ल कहाँ जानंव? हो, लेकिन सबके मन के बात ल भगवान ह जानथे। एकर सेती भगवान ल अंतर्यामी कहे जाथे। हो गे? करि आरती न्योछावरि करही, बार बार शिशु चरननि परही। एक तो राम स्वयं भगवान हे, लेकिन कौशल्या राजा दशरथ के पुत्र बन के आए। हकीकत में राम ह परम पिता हे का? हाँ, परम पिता हे। ठीक, ये परम पिता, रंग रंग के पिता हे दुनिया में। ये लिखा हे काम पाम्पलेट में, परम पिता परमेश्वर की असीम कृपा से मेरे सुपुत्र श्री रामकृष्ण वर्मा लिखा है। सियान मन, सियानी मन के नाम बाद में लिखा है, लेकिन परम पिता के नाम पहली लिखा है। ये कृपा काकर हे? ये नजर भर दर्शन पावत हन तुमन, अउ हमर मुखारबिंद ले कथा सुने के अवसर तुमन पावत हव, तो काय है? असीम कृपा काकर? परम पिता। वो छोटे मोटे पिता नो है, ओकर खाल्हे में तेना कोनो राष्ट्रपिता, कोनो खाता पिता, कोनो रोज पिता, कोनो नंगत पिता, कोनो कम पिता, कोनो बम पिता। हो गे? ऐसे ऐसे पिता हे कि आखिरी कहाँ पिता। तो परम पिता पुत्र बन के आए हे, साकेत लोक के मृत्यु लोक में आए हे, ऊपर में रहिथे तेन खाल्हे में आए हे, ठीक है? कोनो ला अपन दाई अउ ददा बनाए हे, जेन ला कभू रोना नहीं आय सपना घलो में, भृकुटी विलास सृष्टि लय होई, अउ सपनेहुँ संकट परई कि सोई। जेकर तीर में दुख घलो सपना में, ओकर तीर में नहीं जाए। तो धोखाधड़ी से दुख घलो कहूँ राम के आगू में चल देथे, तो राम के दर्शन करके दुख घलो सुख में बदल जाथे। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। तेन भगवान राम रोवत हे गा। काबर रोवत हे? तो जतका बेटी बेटा जनम लेथे धरा धाम में माँ के कोख ले, तो सब झन पहिली रोथे, तो घर भर के मन मगन होथे, वो रोवत हे। तो घर भर के मन मगन होवत हे, काबर मगन होवत हे? सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, ये जो माई टीका करे से हम टीका का। तो ओकर रोना काबर परम प्रिय लागत हे गा? तो यही रोए के आवाज जब सुने बर राजा दशरथ के कान हा, पूरा रनिवास में रानी मन के कान तरसत रहिसे, पूरा अयोध्या वासी मन के कान तरसत रहिसे, आवाज जेने खोजत रहिस तेने हा मिल गे। तो राम के रोना हा परम प्रिय लगत हे। ठीक। धरे शंख चक्र अउ गदा पदुम, हृदय म हवय बनमाला। धरे शंख चक्र अउ गदा पदुम, हृदय म हवय बनमाला। हरि खड़े चतुर्भुज, दिखत हे अद्भुत, भुजा नयन हे विशाला। हरि खड़े चतुर्भुज, दिखत हे अद्भुत, भुजा जिय जखम जगत के आधार, मैं पर्वत राज दुलारा, जिय जखम जगत के आधार, मैं पर्वत राज दुलारा। दिन मंगलवार आनंद है अपार, गगन शुभ घड़ी बज 12, जिय जखम जगत के आधार, मैं पर्वत राज दुलारा, जिय जखम जगत के आधार, मैं पर्वत राज दुलारा। सियावर रामचंद्र की जय। तो पांव तो पर डरिस। तो सोन के थारी गा, सोन के कलसा हे, तो कितना धनवान रहिस होही अयोध्या के मन गा, प्रजा घर के बात हे। राजा दशरथ कतका धनवान रहिस हे गा, अइसे कहूं कोनो चर्चा करत हे, तो राजा छोड़, प्रजा मन डहर एक नजर देख ले। जेकर घर सोन के थारी गा, मैं तो थारी कहत हंव, रामायण में थारा लिखा हे। हो गे? कनक कलश मंगल भरी थारा। कनक माने सोना होथे, अउ समय म उही कनक के अर्थ बदल के धतुरा हो जाथे। स्कूल म पढ़े न मन, जेन सोना पाथे, हाँ, त तेनो बउरा जाथे, अउ जेन धतुरा खा पड़थे, त उहू बउरा जाथे। ठीक हे? कनक कनक ते सौ गुनी मादकता अधिकाय, जेहि पाए बउरात नर, जेहि खाए बउराय। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। त एदे 8 नंबर के देवता देखाना, त 8 नंबर के देखाथे, त वो साइज ह छोटे हो जाथे। नहीं, बड़े साइज के देखा, नंबर उहीच रहना चाहिए, दुकान होथे तो नहीं, नहीं, बड़े साइज के देखा। त थारी ले बड़े साइज के थारा, नान चकला कटोरी कथे, ओकर ले बड़े माली, तेकर ले बड़े मलिया, तेकर ले बड़े थरकुलिया, ओकर ले बड़े थारी, तेकर ले बड़े थारा, तेकर ले बड़े कोपरा, तेकर ले बड़े पराठ। हो गे लगन? लगन श्री रामचंद्र की जय। कई जगह धक्की बड़ माली कटोरी रहिथे, हे देख, ओही में साग पान ला देथे। अब इहाँ हमर परोसिन करे गोठियाथे, पांच पांच कटोरी खाइन त धक्की बड़ कटोरी के खा ले। देखो नहीं, आंखी काना लड़े लड़े खावत हे। ये तो खबरा मन जा, दूसरी नहीं मांगे। मोर घर चेतान हे। ना, ना, मत रखे करे ऐसे करके। एक एक हम अपन मन मार दे। सियावर रामचंद्र की जय। अबर थकासी लागथे गा, वो भी मंच ले चल। ओतका तो महूं का बजा दूं, किनेन किथे, जनक राम, हाँ। वो तो महूं का बजा दूं, ओकर मुंह पर बाजा था। हाँ, तो उधर नहीं मारे। ठीक हे? खंती कोटबे तब ओतका थकासी नहीं लगे, जतका रामायण गाबे तब थकासी लागथे। लेकिन प्रणाम करो रामचरित मानस के, भगवान के, ये मंच में थकासी नहीं लगे, उठबे तब थकासी लागथे। ठीक हे? अउ जब तक मंच में बइठे रहिथन, जब भगवान मन के देवी देवता के जब सुमरन कीर्तन करथन, त पूरा पूरा अपन तरफ ले पूरा पांच हैस एती सप्लाई करथे। हाँ, तब कलाकार के वाणी में फोर्स रहिथे। ठीक हे, तब फोर्स होथे, अपन सोर्स ला बताथे। अउ जहाँ विसर्जन होथे, तहाँ देवी देवता अपन मेन स्विच ले गिरा देथे। ठीक हे, अइसे मोर अनुभव हे, बिल्कुल अनुभव हे, अंतरात्मा बात बतात हूँ, ठीक हे। अउ फेर उही बात लागू होथे, जँचथे तब बोलथों, अउ जगह में फंसथे तब बोलथों, ठीक हे? देवी देवता वंदना काबर करथे? तो वो तो सहयोग मिलथे गा, हैं? तब थकासी नहीं लगे। अउ उठे के बाद, हाँ, तो उठे के बाद ककरो करा झन गोठिया। तो उठबे तभे तो जाने गोठियाबो कइसे। हाँ, लेकिन मैं अभी तक हिम्मत नहीं हारे, लगन श्री रामचंद्र की। तो जनो, अब पांव तो पर डरिन। करि आरती न्योछावरि करहीं, बार बार शिशु चरनन परहीं। अउ घर डहर जाए के काय करत हन, उही माता राम मन आशीर्वाद घलो देवत हे। हो गे? मैं नमेश कुमार के प्रणाम घलो करे हंव अउ आशीर्वाद घलो दे हंव। अउ अर्थ घलो बताए हंव, काबर मोर व्यक्तिगत रूप से लगिस कि मैं देवता के छट्ठी में आए हंव, भगवान रूप बालक के छट्ठी में आए हंव, तो मोर फर्ज बनथे, जेन जशपुरी में कभू रामायण नहीं गाए हंव, आज मोला रामायण गवा दी तो, हैं? तो मोर फर्ज बनथे, मैं ओकर प्रणाम करंव, अउ हमर नाती हे, तेकर सेती ओला आशीर्वाद दंव। तो अयोध्यापुरी के माता मन, माने मोर कर हाथ में प्रमाण रहिथे, तब बोलथंव। अउ मोर आधार, मोर जीवन के आधार ए हे। रामायण देखव चाहे झन देखव, अलग बात। लेकिन रामायण सामने रहना बहुत जरूरी हे। रामायण आगू में रहिथे, हर तब बोलो 12 हाथी ताकत रहिथे, नहीं रही यहाँ तक धरा हाथ में। अउ सबसे बड़ी बात का हे, इही रही तभी चढ़ाई। कइसे जना? नरियर हे, फूल हे, पान हे, मेवा हे, मिष्ठान हे, अउ चढ़ाई तब पेटी में थोड़े लाख मढ़ाही। ये बात जी। रामायण माड़े तो हमर सुखदेव भैया हे ना, पुनः साधुवाद ला, 500 रुपया खर्च दे देते हैं। मंदिर में कमाते नहीं थे, तो वहीं पाते। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। उही माता राम मन राजा दशरथ कौशल्या अउ राम ला लक्ष्मण भरत शत्रुघ्न चारों भाई ला आशीर्वाद देवत हे। घर घर जाए के मन संतोषे सबनि के जहाँ तहाँ देई असीस रामा। मन संतोषे सबनि के जहाँ तहाँ देई असीस रामा। मन संतोषे सबनि के जहाँ तहाँ देई असीस। मन संतोषे सबनि के जहाँ तहाँ देई असीस। सकल तनय चिरजीवहु तुलसीदास के ईस। सकल तनय चिरजीवहु तुलसीदास के ईस। ललना धन हे कौशल्या, दानी आज बहुला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या, दानी आज बहुला बेटा पाए। देव किलकारी तोरे, देव किलकारी तोरे, अंगना मो मैया, झूला झूले तोरे अंगना मो। ललना तोरे, झूला झूले तोरे अंगना मो। झूला झूले तोरे पलना मो। ललना तोरे, झूला झूले तोरे पलना मो। झूला झूले तोरे पलना मो। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। परम पावन धाम ग्राम जैतपुरी से हमर चिरंजीव नवजात शिशु नोमेश कुमार जी के बड़े भाई मृत्युंजय राजपूत जी के तरफ ले 50 रुपया, माधव राजपूत जी के तरफ ले पावन धाम सिलतरा से 50 रुपया सप्रेम हे समर्पित। सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त राजपूत परिवार की जय और परम पावन धाम जैतपुरी सिलतरा की जय। अच्छा, हमर कोमल राजपूत जी बेलखोरी से और बलराम राजपूत जी पावन धाम जैतपुरी से, आप दोनों की तरफ ले 50 रुपये सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। ए दे आशीर्वाद देवत। तो छोटे मन तो घलो वो बड़े ला आशीर्वाद देथे का, कोनो सियान हे ना गांव में, अइसे रहिथे हो कि ओकरे आधार में पूरा गांव रहिथे। कहीं समस्या आथे तो सियाने सुलझाथे। अउ तब पुराने जमाना के सियान मन बोले हे, सियान बिना ध्यान नहीं होय बाबू, तुम कतको कूदो फरो, हैं? कतको कूदो फरो, सियान बिना ध्यान नहीं होय। सियाने सब बात ला जानथे। तो सज्जनों, आज सियान मन ल घलो लइका मन आशीर्वाद देथे, भगवान करे हमारी उम्र आपको भी लग जाए। तैं हस त हमला कोई चिंता नहीं कका, गांव के सियान मन ल कहिथे। देवता बरोबर हे, तो सियान सब सुख दुख में आथे अउ जाथे। ठीक है, यथा शक्ति तथा भक्ति, हर सुख दुख में से अपन तरफ ले पूरा पूरा सहयोग करथे। उही सियान के नाम से आज तक वो गांव, वो पुलिस वाले ऐसे नहीं खड़ा होके थे, हैं? वो गांव के है, कोई भी केस अभी तक वहाँ दर्ज नहीं हुआ। कितना सुंदर गांव, ओकर नाम होथे, हो? तो अपन गांव के नाम होना चाहिए, आन बान शान कायम रहना चाहिए। तो जब छोटे मन पांव परथे तो आशीर्वाद पाथे, जब बड़े मन घलो आशीर्वाद पाथे सियान, कि हमारी उम्र भी आपको लग जाए, भगवान को स्वस्थ और स्वच्छ जिंदगी प्रदान करे और बहुत लंबी उम्र प्रदान करे। ठीक है, जब आपकी उम्र लंबा रही तो आपके आशीर्वाद घलो हमला जीयत भर मिलही, ये आशीर्वाद सियान। लखन श्री रामचंद्र की जय। तो राजा दशरथ, जेकर छइहां म सब कोनो हवय अयोध्या के मन ह, तेन मन आशीर्वाद देवत, राजा दशरथ तो कौशल्या ला आशीर्वाद देवत हे, उही मन माता रानी मन। तो भगवान के कथा जेन जगह में होवत हे ना माता राम हो, जतका झन बैठे हो, तो जगह में खाली हाथ नहीं जाना चाहिए, कुछ न कुछ लेके जा और जगह तक बहुत कुछ लेके आ। हो गए, ये मोर विचार है। कई झन कहिथे ना, "इकर तो रात दिन रामायण, रात दिन रामायण, कोई जन काय मिलथे ते।" ऐसे कहिथे। अरे बात तो कौन बोलथे? वो करम सड़हा बोलथे। जेला कहीं नहीं मिले। बोले, "भरे तरिया में ठोंवा बार पानी नहीं मिले।" हो गए? एक जमाना में साइकिल में चलत रहे, बताया ना, नवागढ़ तक के मैं साइकिल में गए हूँ, माना हवाई अड्डा, साइकिल में गए हूँ, बिलासपुर चिंगराज पारा साइकिल में गए हूँ। आज यहाँ बोलेरो में। अउ काय कहाथे, काय मिलथे? अरे रामायण का बोलेरो मिलथे। ठीक है? डॉक्टर रमन सिंह रामायण गा रहे हैं, केदार कश्यप रामायण गा रहे हैं। अउ कहिए कहाथे, काय मिलथे? रामायण गाबो त काय मिलही? रामायण गाबो त काय मिलही? तोला भंडारा के भेंटा नहीं मिले। भांटा के भेंटा नहीं मिले, आलू फोकला नहीं मिले। अब तो दिमाग में बैठ गया। हो गए? पहली आ तो तें वो जगह ले, वो अंदर भीतरी पारा आबे तहां आते साथ तो सबके दर्शन मिलही, मिल गए। तेकर बाद बैठे बर तोला स्थान मिलही, पूरा वर्मा परिवार के तरफ ले तोला सम्मान मिलही, अउ कलाकार मंच में बैठे हे तो ओकरो तरफ ले तोला सम्मान मिलही। ओकर बाद हारमोनियम में लहरा, तबला में बोल, घुंघरू के झनक, मंजीरा के खनक, है ना, बांसुरी के तान और बेंजो के टोन, आर्गन के गमक, पैड के धमक सुनने मिलही। और जब सब बंद हो जाही, हाँ, तो फिर दोहा चौपाई के अर्थ, भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ सुने मिलही। और जब घर जाबे तो तब तो भगवान के प्रसाद मिलही, लखन श्री रामचंद्र की जय। और कहइया कहाथे काय मिलही, हाँ, तो नहीं मिलही। हो गया, हम जानथन का मिलथे सियान। जेन जगह हमर पुरखा नहीं गे, तेन जगह हम चल देन, जेन जगह हम नहीं गे, तेन जगह हमर टोना टार के नाम चल दे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, आज सकल तनय चिर जीवहु तुलसीदास के लीस। राम कथा के ठौर में खाली हाथ नहीं जाना चाहिए। दाई ददा के घर में बेटी ला, हाँ, कुछ न कुछ लेके जाना चाहिए। अंगरा खपरा धर के जाना चाहिए, ठेठरी खुरमी धर के जाना चाहिए। ऐसे एजेंसी, एक ठन होटल में लिखाय रहा, खारा मीठा मिलने का एकमात्र स्थान। अच्छा, मुंगेली बीच भर है। खारा मीठा मिलने का एकमात्र स्थान, ते झन सियनहा पछत्थी और ये है सल्लूखा वाला है। देखथों कइसना खारा मीठा मिलथे इहाँ। बइठबे करी सियनहा होटल, वेटर कथे, "क्या लगाऊं दादाजी?" तब सियनहा बोले, "एक प्लेट ठेठरी, एक प्लेट खुरमी लगा।" तो वो सुखा लो। और पहली बार सुने तो ठेठरी और खुरमी लगा। लक्ष्मी आगे होगा। टेबल पे पानी लगा के पिए लगे। नहीं लग रहा कौन पीथे तेले लगा। तो सियनहा के, "वो पानी कौन बरे काजी?" ते किसे पीथे जी? तब वेटर की तो गोठ में सुने मन प्यास लगे। मोर टोंटा सुखा गे सियनहा। कइसे टोंटा सुखा गे जी? नहीं, एक बार और ना बोलो। एक प्लेट ठेठरी, एक प्लेट खुरमी लगा। ये का चीज है? काय? तो सियान बते सब खाए के। तो इसने तो हमर दुकान में नहीं मिले, तो लिखा काबर हो? खारा मीठा। हाँ, तो मतलब ठीक लिखान दादाजी, खारा मीठा। अरे मोरा, तो ठेठरी है खारा है, और खुरमी है मीठा है। ऐसना नहीं बने हमारा होटल में। सियान मन कर अच्छा से पढ़े लिखे मन घूम जाथे, ओकर से सियान मन कर लगना नहीं चाहिए। हाँ, मैं सियाने मन की संगति में सीखे हूँ। सियावर रामचंद्र की जय। तो दाई ददा घर बेटी ला बिना बुलाए जाना चाहिए, मितान के घर में मितान ला बिना बुलाए जाना चाहिए। कितना सुंदर भजन गावत हे समर किशोर, ये ठीक सुने होंगे। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। ओ भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हाँ, लगाया गले से सुदामा को। सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। ओ हो, बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, हाँ, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा, हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा। ये मेहमान कैसा अजीब आ गया है, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया। ओ अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी, कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी। दर्श देते थे बहुत देर करते, दर्श देते थे बहुत देर करते। कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी, कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी। दर्श देते थे बहुत देर करते, दर्श देते थे बहुत देर करते, दर्श देते थे बहुत देर करते, दर्श देते थे बहुत देर करते। प्रेम से बोल भक्त भगवान की जय। चावल के टुकड़े जाने, कपड़े फटे पुराने, लेकर चले सुदामा गिरधर के प्रेम दीवाने। माने खाली हाथ कहाँ गए? मितान, मितान। राम कथा ठउर में बिना बुलाए जाना चाहिए, लेकिन कुछ न कुछ लेके जाना चाहिए। दाई ददा घर बिना बुलाए जाना चाहिए, फेर कहीं कहीं अंगरा खपरा धर के जाना चाहिए। मितान घर बिना बुलाए जा, त कुछ न कुछ लेके जा, कहीं नहीं देख के बस मोड़े धर के जा। रोटी बना खा लो। हम तो अंतर पछा करके दुकान में भाग रोटी खाए होगा। हाँ, बहुत अनुभवी आदमी हूँ मैं। मन तुझा रोटी खाए जगत में। इतना दुकाल परिस, 74-75 में, जिंदगी में सुरता नहीं भुलावे, अउ 2000 में दुकाल परिस, ओला सब झन जानत हे। 2000 में दुकाल काबर परे? तीन ठन शून्य परिस 2000 में। हाँ, तो दू तीन ठन शून्य, खेत खार घलो शून्य। खेत खार घलो शून्य हो गे, खेत वाला घलो शून्य हो गे। अरे शून्य लखन श्री रामचंद्र की जय। तो चावल के टुकड़े दाने, एला मोर पिताजी इसने कहा है। कपड़े फटे पुराने, लेकर चले सुदामा गिरधर के प्रेम दीवाने। खाली हाथ नहीं जाना चाहिए। तैं खाली हाथ जाबे त कइसे वो जोड़ दी तो चूड़ी भर नहीं जोड़ेगा। खाली हाथ गया है तो खाली हाथ। चलता हूँ मैं कदम कदम, कदम कदम, कदम। हैं? लेफ्ट राइट तरफ चल, ठीक है। नहीं तो ओकर घर कहीं भी ले गया तो तोर घर में कइसे जोड़ दी वो? नहीं जोड़ेगा। जैसे आए हो वैसे जाओ, ठीक। भगवान के मंदिर में कुछ न कुछ लेके भक्त ला जाना चाहिए, बिना बुलाए जाना चाहिए सज्जनों। चार पांच ठन घर ऐसे घर है, गुरु वशिष्ठ है, गुरु के घर में कुछ न कुछ लेके जाना चाहिए। राजा दशरथ गुरु वशिष्ठ घर गिस, तो का गुरु वशिष्ठ बुलाए रिहिस ओला? नहीं बुलाए रिहिस, अपने के गुरु गृह गयो, ये मुख्य शब्द है। अपन मन के गयो, गुरु गृह गयो तुरत महि पारा, चरण लागि करि विनय विसारा। चार ठन फल ल चघाए गा गुरु के चरण में, तब गुरु वशिष्ठ के चार शब्द निकले हैं। ये थोड़ा चार ठन फल ल चघाए अउ श्रद्धा के चार बूंद आंसू ल गुरु चरण म चुहाए, तब चार बेटा के आशीर्वाद ल गुरु द्वारा पाए हे। बोए रहिबे तभे तो सियान, बोए नहीं त काला लेबे। ठीक है? तो जरूर हम कोनो जन्म में बोए हैं दिलाज, ये लुवत हो। तो गुरु के घर में वशिष्ठ जी है, ये गुरु के घर में राजा दशरथ जी बिना बुलाए गे रिहिसे, कुछ न कुछ लेके गे रिहिसे। ये भाव है, कोन हरे? कनक कलश मंगल भरी थार। ठीक है, ठीक है। अउ रामायण चालू हो गइस, एकर सेती मैं के व्यस्तता रहिथे घर वाला के, एक ठन कलश जला दी तुमन। चलो, कोई जगह में हम जला। मोरो घर होथे त मोरो सुरता नहीं आथे कलश के ओतका बेर से। बाकी कलश, एला, वो तुंहर मन के, माता राम मन के, जतका घर वाली हो ना, बेटी माई, दाई माई, बहिनी माई, तुंहर हिस्सा के हे। अउ कलश जलना चाहिए। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अब ज्योति के महत्व हे, 9 दिन नवरात ले सेवा तो होथे, ब्राह्मण टाइम ले होथे, बाकी धन सुते, पंडा घलो सुते हे। हैं? मांदर घलो सुते हे, बजैया मन, वो मन सुते हे। अउ जोत हे, वो कहाँ सुते हो? नहीं सुते। वही असली। ठीक? लगन श्री रामचंद्र की जय। ये हम घर के बात ही नहीं लगे। फिर आओ, बोले, उठन दबा। भगवान सब ल मानथे। ये नहीं सकत तो भाई, जो पूजा पाठ ला अवैया माने, छेरछेरा मान, देवता मान लेथे। तो सज्जनों, इतना सुंदर भगवान राम के जन्मोत्सव मनाए जाथे। कहाँ? अवधपुरी। अवध काबर कहिथे? जिहाँ ककरो वध नहीं होवय, तेकर सेती तोला अवध कहिथे। ठीक है? हाँ, यथा नाम तथा गुण। पुर नर करहिं परस्पर प्रीति। अउ 100 बात के एक बात, अयोध्या में प्रेम ही प्रेम हे सियान, तेकर सेती प्रेम के भूखे राम उहें आथे। हाँ, प्रेम के भूखे राम उहें आथे। अब रामायण में के ठन तो लिखा हे, राम ही केवल प्रेम प्यारा। हाँ, भात बासी प्यारा नहीं लिखा हे, सोहारी प्यारा नहीं लिखा हे, ठीक है, बारी प्यारा नहीं लिखा हे, सोना चांदी प्यारा नहीं लिखा हे। जेकर तीन लोक 14 भुवन जेकर हाथ में हे, ठीक है, तेन का के प्यारा रहेगा। राम ही केवल प्रेम प्यारा। ओकर प्रेम अउ तोर हमर प्रेम में अंतर हे, ठीक है। तोर हमर प्रेम में स्वार्थ रहिथे सियान। दाई ददा बेटा बहू प्रेम एकर सेती करथे। काबर? जांगर चलत हे डोकरी, त राम नाम के हाथ हे। अउ जेन जांगर थक रही त हाथ ही मन हमला पोसही। ठीक है, बाद में भले बहू बेटा मन पोसत रहा, झन पोसत रहा, है ना? लेकिन हर माँ बाप के इच्छा रथे कि जे दिन जांगर थक रही, बेटी बेटा हमला संभाल ली। चार चार झन बेटा हे, धर हे, धर के हमला लेग जाही कथे, ठीक है? त ए स्वार्थ माँ बाप के हृदय में रहिथे, बेटा बहू के हृदय में का स्वार्थ रहिथे? त सियान सियानिन के सेवा जतन के भूल जरूर बांटा फंटा में काम भी करो तो हम खत्म बात है, ये बात को ठंडा है। सही बोले, सुखी रहे, ठीक है? कोनो कोनो जगह प्रतियोगिता में बुलाथे, मैं प्रतियोगिता के लिए नहीं हूँ, स्पष्ट बोलत हूँ, समिति वाले में, मैं 100 मंच वाले हूँ। 10 मिनट वो कम कर लेबे मोला, है ना? मोला समय कम देबे, पैसा ज्यादा कर लेबे। आज तो मैं बोल लेकिन जय रामचंद्र की जय। मजाक करत हूँ, अपन बीच में सब अधिकार देथे, है ना? यहाँ अपनत्व भाव रहिथे, वहाँ कोई भी बात बोले जा सकथे, सुनने वाले सुनथे घलो, ठीक है? प्रतियोगिता में नहीं जाओ। बहुत पहली चल रहे प्रतियोगिता में शामिल कर देते हैं, पहला हम मोला देते हैं। एजेंसी है ना, उसने कहा था, अब तुझे आए कि तू ही मोला पहला देना, हम बाबू। तो उसने कहा, पहला दे, मैं सोच रहा हूँ, मैं नहीं दे, लेकिन किसी तो मन आवा दे, नहीं आवा तो मत दे। पहला देवे तो हो चंचल मानस परिवार टोनाटार, अउ कोई पुरस्कार नहीं देवे तो हो चंचल मानस परिवार टोनाटार। मोला मालूम है कि मोर स्थान कहाँ है। मैं पहला हूँ, 10वां नंबर में, एको नंबर में नहीं हूँ। मोला मालूम है। लखन श्री रामचंद्र की जय। तो वो वही मोला दे दो, टोनाटार वाले हमारे पहला। अउ वो दे दो। होते तू जरा को साइकिल चलाओ, वो मोला पोसा दे। तो इसमें अच्छा बात नो है, है ना? सज्जनों, आदित्य कुमार वर्मा जी, यंश कुमार वर्मा जी, आप दोनों के तरफ ले पावन धाम जैतपुरी से, आप दोनों महान भक्त हृदय मन के तरफ ले, है ना, 50 रुपये सप्रेम समर्पित। पावन धाम खटई से हमारा आदरणीय सम्माननीय श्रीमान मानसी पटेल जी 50 रुपया, राम स्वरूप वर्मा जी पावन धाम पेंडरी से, और हाँ, आपकी तरफ ले 51 रुपया, भोलाराम भैया की तरफ ले 10 रुपये सप्रेम समर्पित। आप सबके सुंदर भाव को मैं नमन करत हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। समस्त कुटुंब परिवार की जय। सज्जनों, जी हाँ, प्रेम ही प्रेम है। तोर हमर प्रेम में स्वार्थ है, लेकिन राम के प्रेम में कोई स्वार्थ नहीं है, न तो आगे, न पीछे, ऊपर, नीचे, अगल बगल, कोई साइड पर कोई स्वार्थ नहीं। राम ही केवल, केवल शब्द लिखा है, राम ही केवल प्रेम प्यारा, जान लेव जो जाननिहारा। संतों सब में है वही व्यापक एक समान। मेहंदी में जिस भांति है लाली अंतर ध्यान। हमर प्रेम कइसना है, तो ओकरो चौपाई लिखे तुलसीदास जी हमरो। हाँ। स्वारथ लागी करहिं सब, पहला दे दो, अउ आही आन साल। टमाटर वाले को पहला दे दो, अउ आही, यही स्वार्थ है। ठीक? तो हम मन कर, हाँ, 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 तो हम मन प्रेम करथन समिति से, वो गांव से का अउ बलाही। वो मन कहाथे गांव वाले मन अउ आही, तो टमाटर वाले मन कहाथे अउ बलाही। तो हो तो गए स्वार्थ।